सही नाम तो बता दो, सो वही कान लग भी, हमें कहो आप है बुद्धू राम, आपसे बुद्धू राम कही। अरे, तुमने फिर बुद्धू राम कही, तुम इते से जाओ, हमें नहीं गाड़ी नहीं देने, हमें जाओ इते से, जाओ। अरे हाँ, आई थे बाजार लो भाई, जाने तो फिर देने लौट के। हमें गाड़ी देने नहीं, अब तुम जाओ। का भैया, का हो गओ है? अरे अमर सिंह चले गए हमारे देखी। अमर सिंह? हाँ। काहे? अरे कल ठंड हती थी सुबह, एड़े गए। हे भगवान। का भैया, नाम तो इनको अच्छो है, अमर सिंह, अमर हते ते माय कैसे गए? का भैया, तो हट्टो खट्टो शरीर लगाए, जो कमाओ धमाओ कछु। भौजी राम राम, का कहती हो? राम राम हल्के, का तुम्हें दिखा नहीं रहो कि हम का कर रहे हैं? दिखा तो रहा भौजी, तुम्हारे बे कंगा बुद्धू राम। काय हल्के, जैसे तुम उनको नाम ले रहे, सो तुम भज्जा भी तो कह सकत। हैं, का को हम उनमें ज्यादा फर्क है, 1 साल को तो फर्क ही है। जो बताओ भौजी, तुम्हारा नाम का है? उनको नाम तो बुद्धू राम है जैसे। हमारा नाम? रोशनी। तुम देखो तो, तुम्हारा इतना अच्छा नाम, उनको नाम बुद्धू राम, बुद्धू के बुद्धू है रोशनी, कितना अच्छा नाम है जो। तो तुम्हें का करने उनके नाम से? हमें कछु नहीं करने, कही है तुम पे के यहाँ से, तुम कहाँ से ब्याह करा ला तुमने बुद्धू राम के, बुद्धू राम पूरे। फिर तुमने उन्हें बुद्धू राम कही? अब का कह दे जी, बुद्धू राम तो बुद्धू राम है, वो का कह दे? अब की देर कह दे, सो कह दे, अब की देर ना कह दे, डब्बा मार दे, मूड़ से बता दे हमने। हाँ, हाँ, वो कछु का है? तो हमारे आदमी को ना, तुम्हें का लेने? तुम आए ना करियो हमारे कुल मिला के, आवे की जरूरत नहीं है, ठीक है? ना, यहाँ का, यहाँ का, यहाँ निकल। हाँ, सो जाओ इते से, निपरो अपने घर। बड़े यार बुद्धू राम, खुद को बड़ो साधु है। घर आवे कह दो सो बस। इन्हें बता रहे हम। हेलो, चलो। लगे यहाँ कह दो नहीं आई। 12 देर हो चकती, 12 देर। ना पड़ो वहाँ पे बहाने, कि पड़ो वहाँ पे बात है। हाँ, यहाँ तो बाहर देख, हाँ। अब उए खाने का, तो उए खा ले। कहा जो उमर के मुँह फुले? अब बोल कछु। तो शकल के लाने ना कछु। मुसी काय धोरत काय रात मुए? लड़का बच्चा बनाए बिल्कुल। तुम हमसे बोलो ना बस, ठीक है, हम तुमसे बोलबो नहीं चाहत बस। काय ऐसो का होगा? ना कछु, तुम्हें कौन कछु पतो है? तुम्हें नहीं रात कछु पतो नहीं। हमने का कहो है, देखिए नहीं से भैंस की हचा उड़ा दो, पूरो घर झाड़ दो। हाँ, कैसे तुम तो कबहुँ कछु करते ही नहीं है। सबका ऐसो हम करत, और हमारी गलती है उमें। मैं कात के ते जाने मुँह का गुस्से आई का धोर रही, कछु पतो ही नहीं लग रहा कौन का वजह है। चल ना भाई। तुम्हें कबहुँ पतो चलने है, ठीक है? हाँ, तो चलने पतो। का धोरते ही रह। जा रोटी बना ले, हल्ला करत दुनिया भर को। बना ले रहे, बनाऊंगे तो वैसे भी हम है। अच्छा तो रोटी भी मैं ही बनावे, और मठा धरो मोरे है ना, मठा मोरो आए। हम नहीं मोर रहे, ठीक है, खुद कर लो। तो गाँव वाली बुला ले आओ मैं। बुला लो सो। कान तो दिखाता ही नहीं है बिल्कुल। हाँ, भाई, बुद्धू राम कंगा है। काय? काय गाड़ी चाहे थी, बाजार ले जाने थी। अब बुरस काय ले गए? बुद्धू राम है बे, आ करने तो बुरस। 12 तो बज गए हैं। सो तुम आओ, कहाँ जा रहे हो? तुम बार बार उन्हें बुद्धू राम काय कह रहे हो? तो 12 बजे करे, 1 बजे करे, 2 बजे करे, तुम्हें का लेने उसे? बुद्धू राम उनको नाम तो आए, सो नाम न लेवी। और का कहवी तक? तुम बता दो, सो वही कान लगवी। ऐसो है कि ना अब हमारे बिया और ना हमारे लोग गाड़ी है, ठीक है? पेट्रोल नहीं है उमें। पेट्रोल तो हम डालवा लेवी, सो चाबी भर दे दो। चाबी हेरा गई, भाई, मिल 2-3 दिन से। जब हमारे आदमी को सही से नाम आने लगे ना तुम्हें, सो दे देवी एक दिन ही 50 दे, जाओ अब। तो का नाम सही तो बता दो हमें। बुद्धू राम, आपसे बुद्धू राम कही। अरे, तुमने फिर बुद्धू राम कही, तुम इते से जाओ, हमें नहीं गाड़ी नहीं देने, हमें जाओ इते से, जाओ। अरे हाँ, आई थे बाजार लो भाई, जाने तो फिर दे नहीं लौट के। हमें अब हो तो रहो ता, अब नहीं कहाँ खाए ले आई। इतनी आज चुप कर, तुम्हें बता ढंग से। हाँ। क्या है मम्मी आ रही? मैं अभी खिलाने हम छिच्चा नहीं, ठीक है भैया, फिर लोग गाड़ी मंगावे आओ तो सो चले जाओ, जाओ। कौन लोग हुआ? मोय नहीं पता, दोनों बगल में ते घर वालों। देना नहीं थी। वो हमसे ढंग से बोलतो सो हम दे देते। गाड़ी का वो जो मंगाओ तो वो दे देते। अब कौन करे आ जाओ तू है। अब वो तो हमें पता है कि वो हमसे कैसो बोलो, तुम्हें का पता? तो जाना चल ले नहीं दे, तो दे हमें का केक में कौन कौन मुड्डे? वो हमें गुस्सा चढ़ाई, तुम हमें बता रही। गुस्सा चढ़ाए है तो तुम बताओ तो का कहने तोरी गुस्सा? गुस्सा तो ऐसी हम लोग की आदमी छोड़ के भाग जा रही आदमी। बता बोल ले पूरा। हम नहीं भा रहे। हम नहीं भा रहे। तो भाला जो पी ले जो, ठीक है? तो हो का, तो भूत तो ही लग गए। हैं? तुम्हारे को नहीं में हो रहा जो कछु हो रहा। जाओ वहाँ, दे आओ चाबी, जाओ। जो लगवाए आओ तू, लगवाए आओ तू। मैं कहा मोर नहीं ढूंढ रहा हूँ कल में। बिड़ी रहा भीतर। ससुर। हैं? आई का सुधार रहे, का हो रहा ससुर? का? का चाचा, तुम्हारा नाम का है? तो नाम से का लेने ससुर? तो साइकिल का यहाँ अटक गई? हमें कोचिंग जाने से, स्कूल जाने से। खराब हो गई साइकिल, कोचिंग जाने, स्कूल जाने, अपने बाप से नहीं लेवाओ। ये सुनो नो, नाम है पूरे गाँव हाँ पता है, हमारा बुद्धू राम नाम है। नाम को पता नहीं है तो? हाँ। तो ठीक है, जा चाची से कह दे होते, दूसरी साइकिल आई सो लेता, लेता चलो जा। अच्छा तो लगा तो के फेंक दी सास की कबाड़ में। हमारी तो समझ में नहीं आता, हम इनके नाम को करें तो करें, कोई गुस्सा होगा ना हमें। चाची, बुद्धू राम ने साइकिल उठावे ना कही, दे दो। हाँ बेटा, कह सके तुम तो उनके बाप आओ, सो बुद्धू राम ने कही, कौन ने बताओ तो नाम तुम्हें? उन्हें बुद्धू राम ने बताओ। का चाची, उनको बुद्धू राम नाम है? हाँ, उको नाम बुद्धू राम है। अब उके काम है ना, नाम आइया है, तुम एक काम करो, साइकिल तो बाहर वाली ले लो, बाहर वाली, ठीक है, चले जाओ अब तो। ये आदमी हमें ऐसी गुस्सा आई कि को कर दे भगवान, अपने हाथ में अपनी नाक कटवावे लगो जो। ई लो, अब हम रह नहीं सकत बिल्कुल, हमें अपने मायके जाने, अब तो नाम ही खा लेबे अपनो। एक तो इन्हें ऐसा नाम रखो कि पूरा गाँव ही को पतो नहीं कछु पल को रे, सोचत काए कल को, सोचत काए कल को। हाँ, काल को ना सोचो, आज को सोचो, कैसे कि तुम्हारी लुगाई भागी जा रही, तुम्हारे लाने हमेशा के लाने छोड़ के। अब ऐसो का हो गयो, पहाड़ से टूट पड़ी मोए ऊपर? हमें तुम्हारे संग रहने नहीं है, ठीक है, पिष्ट पड़ गए हम, हमें अपने मायके जाने बस, तुमसे छोड़ छुट्टी करवा ले अभी हम। जो बता, मैंने तो कोनो दुख पहुंचाओ, तकलीफ पहुंचाई? ऐसे दुख से साझो तो है कि तुम दुख तकलीफ पहुंचा लेते हैं हमें। तो रो काहे पे रही है, का हो गो? तुम्हारा नाम सुन सुन के हम पिष्ट पड़ गए। ऐसो का नाम आए हमारे नाम में कौन ते जहरा घुरो? अनंता, तुम्हारे नाम में तो शक्कर मिली, तो यही से तो बाल बच्चे तक तुम्हारा नाम लेत। तो नाम देखो लेवे ही के लाने बनो रत है। तो लेकिन तुमने ऐसो नाम काहे रखो? हमने का नाम रखो, ऐसो नो नाम है हमारा बुद्धू राम। तो हमारा जो नाम ना लो, ठीक है, तुम जो नाम ना लो हमारा, नहीं तो तो गुस्सा काय वजह से होई गया तो बता दे। हमें नहीं पता, बस हमें जाने है बस। काय वजह से जाने ना? कछु वजह कारण तो हुए यार, कैसी जाने? हम तुमसे कह रहे हैं कि तो नाम बदल लो कि हमें मायके छोड़े आओ बस। अच्छा, क्या नाम बदल लो कि तुम्हें बदल लो? हाँ। हैं? काय बाजार की सब्जी तो है कि भटा तरकारी को ना कपड़ा के पहले ले आओ, फिर बदल ले आओ। हम नहीं जानत कछु नहीं, तुम जानो को, हमें नहीं रहने। अगर तुम्हें जोई नाम चलाऊंगे, हम नहीं रह सकत। अच्छा, नाम से परेशान यहाँ है तो ही। हाँ है। यही से मुझसे 4-5 दिन में लोग खाए खाए ले रही। हाँ, वो कह जेको देखे, जेको आके जोई कत के। कीने कह दई तो पे? कंगा बुद्धू राम, कंगा बुद्धू राम, साइकिल मंगा दो बुद्धू राम से, मोटरसाइकिल मंगा दो बुद्धू राम से। अच्छा। तो मायके जाने ही है तो? हमें जाने हैं, तुम्हें अपना नाम बदलने। हम काहे बदले नाम है? सुनो ना, हमें बचपन से चलो आओ हम। ठीक है, तो तुम आप लोग आई बदल लो, ठीक है? हमें मायके छोड़ के आओ, उठाओ वो मोटरसाइकिल। तो निंके चल, हम नहीं आए। चलो, हम निंके चल दी। चलते। नाम से बड़ी परेशानी, चलते। अरे गाँव में बहुत अच्छो आदमी है, चाचा। उठ जा भैया, उठ जा, उठ जा। तो पूरे गाँव में नहीं हतो तो आदमी। हाँ, नहीं हतो तो। ये जो नहीं मिल रहा रे 17 गाँव में। वाह, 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 ये वाह, वाह। देखो तो, तुम्हें गम की पड़ी है, कैसे गम में खोए हो। अई कहाँ जाई माय? वो तो कोनो माय गाओ है रोवे, मचो देखतो। आज ना जाब, सगुन हुए। तो माय जान दो, लेकिन हमें जाने हैं अबई। हम सुन तो, अपसगुन हुए, ना जा। हमने कह दी हमें जाने हैं, जाने हैं बस। गाँव में देख तो आनी मौत हो, ते का जाने हैं। काम करो, जाओ, जाओ, पूछो उनसे कि का होगा, जाओ। आते चले, आप पूछवा दें। का भैया, का होगा है? अरे अमर सिंह चले गए हमारे देखी। अमर सिंह? हाँ। काई? अरे का झंड हती थी जो बे, एड़े गए। हे भगवान। का भैया, नाम तो इनको अच्छो है, अमर सिंह, अमर हते तो माय कैसे गए? भैया नाम से कछु नहीं हो, सही काम से हो सब कछु। ये तो अच्छो आदमी है तो बढ़िया काम करे तो गाँव में। उनकी बातें ना सुनो तुम, चलो। देख तो को अमर सिंह नाम तो माय गाओ है। वो को तो चाहे भूत सिंह होवे, चाहे जो कछु होवे, तुम इधर से चलो। अपसगुन हुए। हो जा। चलो। भैया। कौन नहीं आवाज राम रे, आज भगवान सो गए कई जाड़े में। ए लगा दो भगवान लाख, कौन तो निकल जाई गली मोहन। मोका दो दिना से तो खावे नहीं मिलो, आ जाओ रे कौन भगवान है। ए भगवान सुन लो कौन से। बस पे बैठ जाती तो, बस पे नहीं जा बनो। कई तो थी मोटरसाइकिल उठा लो। हाँ, मोटरसाइकिल तुम्हारे बाप ने। अरे भैया, भैया, कछु दे दो। बहुत दिनन से खाना नहीं मिलो। हैं? तो मुते मंदिर में बैठो, को मुते गेल में का है, छे का दाद मना? ए, मंदिर में भगा दे तो पुलिस वाले। का भैया, तो हट्टो खट्टो शरीर लगाए, जो कमाओ धमाओ कछु। अरे नहीं होता भैया, काम होतो तो ऐसे कहाँ फेंट होते। कहाँ किया तुम, नाम का है तुम्हारा? नाम तो रईस है, लुगाई के नाम से दे दो तुम। लुगाई के नाम से? हाँ, भीख। ससुर नाम रईस है, मांग रहो भीख। ए भैया, नाम से कछु नहीं होत, नाम चाहे भगवान रख लो तो भगवान दास रख लो। हाँ, सो भगवान तो ही बन जे हो, जो भी सही है। हाँ, तुम भीख दे दो, 10-5 रुपया हो, भीख दे दो। देख लेते, देख ले। का दशा का भाई, नाम से तो ज्यादा दिक्कत है, ऊको रईस ना हो, भीख मांगा ससुर। वो मांगन दो, तुम चलो। तुम चलो, ले ले तो लो। का भैया, 5 को दो। हाँ, तो मैं अपनी लुगाई तो नाव करवा दे, तो घर गृहस्थी तो नाव करवा दे। एक तो मैं ही मायके जाए। अरे बेटा, कछु तुम ही कह दो इन पे। तुम इधर से चलो। रुको तो। अब का? दे दो, दे दो कछु। सर, हाँ। तुम सुनो, रईस चंद, फकीर चंद, हमें नहीं पता कछु नहीं, हमें अपने मायके जान दो, ठीक है? पहले से भेजा खराब है। तो 5 को हतो तो सो ही देगा, 5 को देगो, देखो तो। इमे तो नहीं कछु होने, जो बिस्कुट ले ले। मैं कहा जाड़े में तंदे रुकी नहीं गई, है रबे। कहा भैया, तो बिल्कुल शर्म नहीं आई हो। काहे के, का होगा? ऐसे जाड़े में बता तो लेते हैं, कपड़ा लो नहीं पे हैं। अरे पहलवान सिंह, हाँ, देखो। ससुर, सूखे छुआरे खाई तो है नाम पहलवान सिंह पता। है नाम में का है? खात पियत नहीं है कछु नहीं? अरे मैं तो खात पियत गाँव है कितना ही, जितना गाँव से नहीं खात। ले। मैं बहुत खात। तुम एक ही बात ना सुनो, तुम चलो। कहाँ चलो? हमें छोड़ के आओ। अब ऊको पहलवान सिंह नाम धरो है, छुआरे खाई। तुम्हारा नाम वैसे भी बुद्धू है और तुम सही में बुद्धू हो। ठीक है, तुम चलो, हमें सुनने नहीं है कछु। हाँ, तो नाम से लेने देने ना, सो नाम देख ऊको। सो हमें ऊसे का लेने देने, हमें तुमसे लेने देने, चलो। पहलवान सिंह नावा है ऊको, धरो है सूखो छुआरे खाई। हम कहे ससुर फूंक दे, कहूँ तो उड़ जाए। कौन है भैया? माए के जाए, छोड़े भैया, मोए बुद्धू राम नाम सो कत्तो नाम बेकार है। नाम से नहीं भैया कछु नहीं। हैं? हाँ। चलो आओ। का भैया, काय, काय मरो जा रहो? छोड़, छोड़, मोए जान दे। काय? ऐसा ना, मैं अपनी लुगाई से बात रोज मोसे लड़त है। हैं? सो मरने है तो? अब मोए जान दे। काय? काय मोए मन नहीं है अब जीने नहीं है। काय लड़त भैया? जाने काय लड़त बा। यही गाँव के आओ तुम? हाँ, यही गाँव के आए। का नाम है तुम्हारो? इमे लिखे रहा है गाँव को। हाँ। हमारा नाम ज्ञानी है। ज्ञानी है ससुर, काम कर रहे। विज्ञान खाई के गनु ज्ञानी ना होए ससुर। अरे भैया, नाम से कछु नहीं होता। अच्छा। हाँ, नाम से कछु नहीं होता। लुगाई है का सो मन नहीं है। हाँ, हमें तो मन नहीं है। ले, जे मिले तो जे अपने अपने मन के हैं सभी। नाम कछु है, काम कछु है ससुर के। एक काम करो, हमें अब जाने नहीं है, कहूँ नहीं जाने, हम ठीक है वापस जा रहे। कहाँ जाए वापस? घरे, सासरे, रे भी वही बुद्धू चंद लोग का। अरे, अरे, अबे तो का है नाम, नाम, नाम बदलो नाम, नहीं तो हम माए के जाए अब काय? नाम खाए दे रहो, काम देत खाए हैं। चल गए। माई ना भैया। करते ही रहो के नाम से कछु नहीं होत, काम जरूरी रहत। हाँ, हाँ, नाम बदल लो, खाए लेत गाँव के।